कर्म परीक्षा धर्म परीक्षा सत्कारण सत्कर्म परीक्षा। सीता सती अनुसुईया के भी सीता सती अनुसुईया के भी सहे पड़ल अपमान। हर युग में नारी के काहे देवे पड़ेला इम्तिहान। ए राम जी देवे पड़ेला इम्तिहान। सृष्टि के संचालक नारी सृष्टि के पालनहार। फिर काहे उपवास करेला इनकर ई संसार। घर के लक्ष्मी बायंग नाला औहे लक्ष्मी के उ सतावेला। करे मजबूरी न जबाना दे देवेली जान। हर युग में नारी के काहे देवे पड़ेला इम्तिहान। ये राम जी देवे पड़ेला इम्तिहान। अपने पति के प्राण बचबले सावित्री पर धाम। झुक गईले यमराज भी इनसे जाने लाई जहान। सब दुख तकलीफ सहिले दर्द केहू से अपन न कहिले। इनके यसमत के अब रक्षा तू ही करा ये भगवान। हर युग में नारी के काहे देवे पड़ेला इम्तिहान। ए राम जी देवे पड़ेला इम्तिहान। हर युग में नारी के काहे देवे पड़ेला इम्तिहान। ए राम जी देवे पड़ेला इम्तिहान। ए राम जी देवे पड़ेला इम्तिहान।